ಅಂತ ಒಂದು ಇವ ಅಂತ ಗಾದಿ ಕೂಡ ಸೇಜರಿ ನಾವು ಕನಕರಾಗಿ ಇವ ಇನ್ ವಾಸಿ ಅಸ್ಕೆ ಓ ಇದು ಆಟೆ ಮಾಯೋ ಬೇರೆ ಏರು ಆ ಹನೆ ಮದ ಅಂತ ಭಾವ ಐತುನ್ ವಾತೆ ಎಗ್ಗಿರ್ ಫುಲ್ಲೆ ಅಕ್ಕೊಂಡೆ ಆಟೆ ಮಾ ಅಂತ ಬೂಡು ತೇನ್ ಬೂಡು ಅಂಡೆ ಆಕೆ ಮನ್ನೋ ಬಚಾವ್ ಬತ್ತೆ ಈಗ ಮಾತ್ರ ಮಾಟೆ ಮಾಯ ನಿಮ್ ಬಸ್ಕೆನ್ ವಾಸಿ कुड़ी कसा बसकेन वासे इधे पहले बार तो मोमो इथे पहिला थोड़ा नहीं दे रहा ना वासी सूडते के करे मानता गट्टी कसा कुड़ी कसा इथे बारी इथे बहान अदगिरी मानता फरोले मानता बहान बहान म्हणजे गाडी माता ते अरे नाक बतावता आवाज नगी बत्ती ये मत बहान बत्ती तो तले मानता वेळेल ना केंची मानकी करून मायना वेरी उगी बघा ओरगी तो तले जेवे तापू एक गोरे अस्किंग वाते बत्ती तो तले जे बत घरे माने एकदा लय आंदे बस करे गडे मायवाल मत हां गडे मायवाल मत गडे माता हां बत्ती इದ್ದೆಲ್ಲ ವಿಡುನು ಅಕ ಬಾಯಿನ ಗಿರೆ ಬದ್ಗಿರೆ ಇದ್ದೆಲ್ಲ ವಿಡುನು ಮಂತ ಕೂಡ ಇದೆ ಬೇರೆ ಮೊದಲು ಮಲ್ಲಕ್ಕೆ ಟೊಪ್ಲ ಕಸ ಮಲ್ಲ ಬಾಯಿನ ಜಾಗ ಮೊದಲು ತಲ್ಲದೆ ಅಕ್ಕೆ ರಾಮ್ಪುರ್ ಪೌಂದ ಕೊಜಿ ಬೇರೆ ಅಕೆ ಪೌಂದ ಕೊಜಿತಲ್ ದೇವ್ರ ಕಸ ಇದು ಮಲ್ಲ ಕುಡಿ ಕಸ मला नाडो टपला कसा आहे टपला कसा आहे मला तानबुट बाई नाही सिद्धी कसा बाई नाही लावडी हा अद्दे नाही लावडी इथे लावडी हक्के येवता बादगीर लावडी वाहनता तेन कन जैंट अंत इद बदेन का नावे मिसडे माचले बेरे बादगीर तेन का निदा आता इदे डागुरी था ते दिन के पेन को अंत हक्के येवना आस्करलेंगे गाड़ी माता ही इधे सरदन सोंजी मंदार बाई की बाहन बागा को बतरी अभी जागांगे बाहन मानता तो ठिकाना ठिकाना आता है मतंगा वेकना सावेकना तेनना अस्कदंगे आंदंगे गिरे अब मराठा सूर तो लाई बाटो बात कलिया उगनेंगे बस कदंगे बतालाई बत्ती पेन के मता पेन के मंदा साली गेंतारंत कितेनो सल्ले ओंतम बकगिरे ಇದಕ್ಕೆ ಕಪ್ಲೆ ಇಗಿದ ಅಂತ ಕಪ್ಲೆ ಹೌದು ಬಾಯಿ ನಗರ ಬಾಯಿ ನಗದ ಅಂತ ಕಪ್ಲೆ ಇದ ಅಂತ ಇಜ ಕಸಗಿದ ಅಂತ ಬಸ್ಟ್ ಬಾವೆ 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 ಇಜ ಕಸ ಈಗಮ ಕರುಮ್ ಅಂತಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ಚುಟ್ಕುನ ಇದು ಬಸ್ಗೆ ಗಿರೆ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಟೆಕ್ನಿ ಕರುಮ್ ಅಂತ ಮಾಕು ಗಾಡಿ ಕೂಡ जरा से चुटने भाई नहीं आता इन्हें लाइन वाले सेल